धरती बेच बूढली, थूकेगा गाम। तू चौधर करणी छोड़ बहू है, घर का कर काम। तू धरती ऊपर करया मुकदमा, के सोची माचाई है। बुद्धि हुई मलिन मेरी, मन माफ करन मेरे भाई रे। हे परमात्मा, क्यूकर काम चालेगा? छोरा रोज जा सै अर उल्टा घर नै न्यू का न्यू आ जा सै। इसे महंगवारी में तो एक नौकरी में भी काम ना चलता, हमने तो एक भी ना मिलती। इसा काम हो गया, ये दो अक्षर पढ़ जां सैं बालक, किते दिहाड़ी करण के भी कोन्या। राम जाणे के रहा होगा बालकां का। माँ, माँ। हाँ। ले माँ, चाय पी ले। के सोचै है माँ? के सोचूं बेटा, बस सोचना ही सोचना हाथ में सै, और तो किमे म्हारे हाथ में ना। के हो गया माँ? आए यो भाई रोज जा है नौकरी और अपने न्यू का न्यू आ जा सै। देखो के राह घाट बैठेगा बेटा। कोई ना माँ, मिलनी होगी जब मिल जाएगी। अपणा आली तो करे रहे हैं, रोज जा है। या तो सही। हाँ, आ गया बेटा। हाँ, हाँ, आ गया। आप तो भी चाह ले अभी। ना, चाह कोनी ले, रहने दे। किते बात बणी के? कोनी बणी माँ, किते भी बात ना बणी, सारा हांड लिए, सारा चक्कर काटे, किते कोई जुगाड़ नहीं बण्या। अरे, क्यूकर काम चल रहा है? के करां माँ? माँ, एक काम करै ना। बता भाई। बाबू तै बात करै ना। इब नौकरी तो किते सै कोन्या। तो बाबू तै कह के कि मैं 2-4 लाख रुपए में किते दुकानदारी का काम, किते रोजगार का काम स्टार्ट कर ल्यां। हाँ बेटा, बाबू कित तै ल्यावै, उस चीज का तो तन्नै भी बेरा सै। कोई बात लोकी थारे तै भी कोन्या। अपणे घर का जिसा ब्योंत सै, उस हिसाब का यो है, जिसा हमारा था, उस हिसाब का तू पढ़ा दिया, लिखा दिया। तो एक बार माँ, बात तो कर लियो, एक बार पूछ तो लो बाबू तै। माँ, ठीक सै, तो बाबू तै कर ले बात। मैं थक रहा हूँ बहुत, पूरा दिन घूम्या है, मैं नहा लूँ थोड़ा। ना कर, रोटी खा ले बेटा। रोटी खा लूँगा माँ मैं, ठीक है? ठीक सै, करूँगी तेरे। हाँ, मैं नहा लूँ। कड़ै नौकरी धरी सै, नौकरी तो किसे किस्मत आले बालक नै मिले सै आज के टाइम में। अर म्हारे इसे कर्म कित सैं जो हमनै नौकरी मिल जा। ले जा सूं घेर में, देखूं के बाबू तै बात करके नै। लौट रहा है। आ जा बाबा। हाँ, बस, हल्का सा हो गया था, नींद सी आ रही थी, आसन सी भी ना है। चाह नहीं ले आई? ओहो, मेरे तो कति दिमाग में तै उतर गई, मैं तो भूल गई चाह चू नै। अच्छा, चाह तो के बिना रह गए हम, तो बिना ले चाहते हैं। मेरा तो दिमाग सा खराब हो रहा था। के बात है? वो राहुल जा रहा था, वो नौकरी खातर। अच्छा। उन आज फिर नौकरी कोन्या मिली। फार्म भी बहुत भर लिए उसने, घणे। ये पता नहीं कर्मां के आंट लाग रही है। आज तो कति दाऊं गोडे तोड़ रहा था छोरा। अच्छा। वो न्यू कह सै, घर माई नौकरी तो मैं छक लिया टोटो का नहीं। और बाबू तो कह गया कि मैं मेरा काम धंधे का राज बैठवा दे किते। काम धंधा के बैठावां, काम धंधे का तू बता। मेरा नहीं, वो न्यू कह सै, मैं तो अपना ही के मैं काम धंधा करूंगा, अगर मैं नौकरी ना टोहूं तो। क्यों, के काम करेगा ये वो, के धंधा करेगा ये? उनका भाई अपना फार्म भरता रहे और किस्मत में होगी तो मिल जाएगी। ना, ये तो है ना, अपना कितना तो पीसे का जुगाड़ करते 5-4 लाख का, और उसमें का काम छड़वा दे अपना ही। 5-4 लाख? और 5000 का भी ब्योंत कोनी, तन्ने ते बेरा है। अच्छा, तन्ने के बेरा कोनी है? के हालत है मेरी? इस बात का तो मन्ने भी बेरा है। वो कहा करे, जमींदारी के जो खूड सै, या कुएं की माटी कुएं के लाग ले सै। और गाम का तो इसा हो रहा है, जे खुद का के मैं ब्योंत हो ना, तो जब जाके वे पैसे दे हैं ना, तो अगले पहला ही देख ले हैं कि भाई यो उल्टे देगा क्या। देख, एक चीज सै मेरे दिमाग में, जे तम साथ दो तो। इसी के चीज है, बता? मेरे बाबू के 10 किल्ले थे। अच्छा। अर वे सारे एकला ही मेरा भाई ले रह्या सै। हाँ। इब राम जाणै वो के नाम सै भी के ना सै वे। उन्नै के चाल खेली सै, उनमें आधा हिस्सा तो मेरा भी सै। यो काम नहीं, यो काम तो गाम समाज में यो ठीक कोन्या, तू किले की तरफ मत ध्यान दे। और ऐसा गाम समाज, गाम समाज ही बनना, जरूरत पड़ रही है पीसे की तो दे दो ना गाम समाज यो। के हमारे छोरे नै किते नौकरी लगवा दो। बात तो ठीक है, बाकी न्यू है, मन्नै तो यो काम ठीक ना लागता। फिर तन्नै ठीक ना लागता तो मन्नै तो ठीक लागै सै। क्या देखा अक्सर? देख भागवान, एक तो तुम दोनों भाण भाई हो, इसके बीच में मैं नहीं आता। रही बात दूसरी, अगर तड़कै या गाम में पंचायत में अगर बात उठ गई तो मेरा क्या होगा? बता, इज्जत तो बिल्कुल नहीं रहोगी गाम में। बोल्या न्यू कहेंगे, बोल्या अगले की जमीन बेचे। कुछ ना, आज के जमाने में दुनिया करे सै, कोई नया काम ना करे। भागवान, ये रिश्तेदारी तो सात पीढ़ियां ते चाल्या करे। और इस रिश्तेदारी, भात मेरे हो लिए, छूछक मेरे हो लिए, ये मन्नै वे रिश्तेदारी में फूकणी सै। किसी बावली बात करे, मेरी बुआ आ रही, मेरी भाण आ रही, उनने तो कोई ऐसा कदम ना ठाया जो तू जिद कर रही है। वे तो सुथरे घर में ब्याह राखी सै, ना उन्नै जरूरत है, अर हमनै तो जरूरत सै। तन्नै बेरा है ना, अक छोरा नौकरी ना लाग्या तो कल नै या बहू भी ना डटेगी, या भी छोड़ के चली जाएगी। फिर बैठा रहिए इस समाज नै लिए यार। ठीक है भागवान, तो शाम नै बात करांगे, वो छोरा भी आ लेगा। अरे तू जा, मेरी थोड़ी तबीयत सी ठीक कोन्या, तू चाह भिजवा दिए। ठीक सै। ठीक है तो। वो बात माड़ी नहीं सै, विचार करके देख लिए। चलो सोचांगे घरां शाम नै, और राहुल भी आ लेगा। ठीक सै। ले भाई, यो टेम भी आ गया। देख यार, किसी बात करे है, किसा टेम आ गया। जब तड़कै वो रिश्तेदार पांच आदमियां नै लेके जब आ गया, तो मेरा के जवाब होगा? चलो भाई, या सोच रही है या भुगतेगी, पर मन्नै तो खैर या बात ठीक नहीं लागती। देखे भागवान, पाणी लेइए। ले आओ मुझे। लो पाणी। के रहा नौकरी का? नौकरी का कितना जुगाड़ नहीं बना, सारे आ जाए, सारी कंपनियां में छाणे, कोई जुगाड़ नहीं बना। फिर बता, इतनी महंगाई में घर खर्च क्यूकर चालेगा, क्यूकर गुजारा होगा? करांगे किमे जुगाड़ करांगे, होएगा जो किमे होएगा, बढ़िया होगा। आजकल सारा कुणबा कमा, जब भी पूरे ना पाटते, उरे एक नै भी ना मिल रही घर में, सारे ठाली बैठे घर में। करांगे, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा, इसी महंगाई में तो के करया जा। माँ तै कही है, माँ आ जा है, बाबू तै बात कर राखी है किमे काम धंधा खातर किमे बात करण गई है, तो फिर पूछांगे माँ तै। फिर बाबू कितना करेगा? बाबू का किमे जोड़ के थोड़ी बैठे है, किमे काम करता ना और नै। तो और किस तै कहूँ? माँ और बाबू तै ही कहा जाया करे, और किसा का और तीसरे घर में थोड़ी बड़ जाएंगे जाके। देख लो किमे और कर लो, नौकरी ना मिलती तो। पड़ोसी तै थोड़ी कहांगे, माँ और बाबू तै ही कहा जाएगा, और क्या करें? ठीक है, देख अरे लो। क्या कर रहा है भाई? हाँ माँ, आ जा। आ गई भाई। आ जा माँ, बैठ। अच्छा। गर्मी का भी तोड़ हो गया। माँ, बस पूछे मतना। तो कर आई माँ बात, बाबू तै करके आई बात कि नहीं? कर तो आई भाई। फिर के करेंगे? वो न्यू कह सै, मेरे धोरै तो कुछ सै ना, मैं कित तै लेके आऊँ? जो किमे था वो भी आ रही बीमारी पे भी, तन्नै बेरा सै कै दिन तै बीमार चल रहा हो। चल तो रहा है माँ, तकलीफ तो सारी चल रही है, लेकिन काम धंधा भी करना जरूरी सै। आज एक एक पैसा नै मोहताज हो रहे हैं। मैं तो एक बात कहूँ थी। हाँ, बता माँ। वो जो तेरे मामा आली धरती सै। हाँ। उड़ै मेरा भी हिस्सा बाटा आवे है, 5 किल्ले तो दूँ भाई। हाँ। हम अपनी धरती, मेरे हिस्से की धरती बेच दूँ तो। माँ, तन्नै न्यू क्यूकर बेरा कि मेरा भी सै, क्यूकर यो बात बनेगी क्यूकर? क्यों भाई, हम दो भाण भाई सैं, आधा हक तो मेरा भी सै। बात तो तेरी स्याणी है माँ, इस पर करना पड़ेगा किमे सही बात, तेरा जुगाड़ बनाया है। मन्ने तो किते तरवाई नहीं तेरे मामा के नाम में। हाँ। और रही बात, तेरे नाना ने कुछ कर रखा होगा तो उस चीज का एक बार भेद काढ़े। तो भेद तो पाड़ देंगे माँ, फिर तो ये तो काम किसे वकील वकील तै बात करके। बिल्कुल। और एक बार न्यू देख, अब मेरे हिस्से में वो धरती बोले सै कि ना बोलती। बिल्कुल, बिल्कुल माँ, ये तो फिर सही काम सै। माँ, एक बात बता। यूं तो कोई दिक्कत तो नहीं होगी ना? दिक्कत क्या आवै थी मेरे बाबू की, तो उसमें मैं भी तो बराबर की हिस्सेदार सूं। माँ, एक बार किसे और की लियो सूं, वो तो मेरे नाम की सै। मेरा एक साथी है वकील, मैं उससे बात करूँ। करके देख। मैं उससे सारा मैटर बताऊँ। हेलो, हाँ भाई वकील, के ढंग सै? हाँ, हाँ, बढ़िया भाई, बढ़िया, बढ़िया, मौज में कती। अरे वकील साहब, भाई एक मैटर उलझ रहा है, उसके बारे में बातचीत करनी है। अरे तेरी ताई बात करेगी तेरे ते, ले बात कर। हेलो, हाँ, राम राम बेटा। अरे न्यू कहूँ थी, मेरे घरां है ना, म्हारे 10 किल्ले थे, अर भाई मेरा बाबू लिया म्हारे। इब उसमें तै इब न्यू देखना था, अब मेरे नाम पे जो 5 किल्ले आवे सै, उनका क्यूकर भेद पाटे? हाँ भाई, मन्ने मेरे नाम चाहिए वे किल्ले। हाँ ना, ठीक सै तै, मैं भाई ने खंदा दूंगी। अर जो पैसे लागें, जुकर लागें, सारा भेद काढ़ के नरेश ने दिखा दिए। हाँ, कती ठीक सै तै बेटा, ठीक सै बेटा, राम राम। ले मैं तो देख। हाँ वकील साहब, बात आ गई समझ में? हाँ, हाँ, ठीक है भाई, ठीक है, ठीक है, कई दिनां में बात हुई। ओके, जो काम करना है, ठीक है, मैं टाइम निकाल के आ जाता हूँ आपको। ओके। ठीक है माँ, अपन जाने की भी जरूरत नहीं है, ज्यादा चक्कर नहीं काटनी। सीधा सीधा डॉक्यूमेंट भेजना है और दस्तखत करके आने हैं अपन, अपना काम हो जाएगा। ना, ठीक। कह रहे थे, पूरा काम तेरा बनवा दूंगा काम, कती कोई दिक्कत लेने की जरूरत नहीं है। पर बाबू तो करे सै भाई आनाकानी। बाबू करया जागा आनाकानी, ये बाबू ने ये बेगवा होता, ये हमने के हाथ भरवाना है, ये बता। सही बात। सारे काम हो लिए ये। अरे हम कौन से जाकर धरती बोवांगे? हाँ, बता, हमने कौन से पैसे ले आऊंगे, बात खत्म। कौन सा हमने किया कि गले उड़ै जाकर नजर में लानी सै। बाबू मान जाएगा, सब मानना पड़ेगा बाबू ने। ठीक है, ठीक। अरे, क्या कर रहे हो राहुल बेटा? आ जाओ, मुड्ढा ले रे। ना, ना, मैं बैठ बेटा, मैं ले आऊँ मुड्ढा। हाँ बेटा। हाँ बाबू। के काम धंधा करेगा इब? काम धंधा, नौकरी के इतने चक्कर काट लिए, इतने चक्कर काट लिए कि प्राइवेट में भी तेरा सोत नहीं बैठा राहुल। और ऐसा है, मेहनत मेहनत तय हुई, और मैं अपने आप काम धंधा जोड़ लूंगी का। तू के जोड़ेगी? म्हारी वकील तै बात होगी। ओहो, तू तो धरती वाली बात ठा रही है। हाँ। राहुल, तेरी माँ बेटा। और बाबू, और राह भी के है, नू बता दो आप मन्ने। तो तू के चाहवे है? छोरा कटोरा ठा ले। ये अरे म्हारे धोरै कोई राह कोनी बाबू। बता, सारे चक्कर काट लिए, प्राइवेट नौकरियां फार्म भर भर चक लिए, सरकारी में कित जुगाड़ नहीं बने। किमे तो करके खाना पड़ेगा, और उस टाइम पैसे चाहिए। जब भागवान यो एक काम बच रहा है। जो म्हारा तो यो है, देख, अपना हिस्सा बेचूं हूँ, किसे दूसरे का तो सै कोन्या, अब मैं उसके हिस्से ने बेच का हूँ। अरे काल ना कोई बात होगी, आज मन्ने तो यो काम अच्छा लागता नहीं, तो अपने पीहरिया की धरती बेच का आओगी। तन्ने अच्छा ना लगता, मन्ने अच्छा लगे सै, मेरी धरती सै, मैं बेच का हूँ। तो तुमने दोनों माँ बेटा ने मेरे ख्याल में म्हारा कुछ भी कोनी होता बाबू। बेटा, बात रिश्तेदारियां में सारी होया करें। थारा क्यों नहीं है? तेरे मामा है वे। इब कौन सा के रह गया बाबू, तुम बताओ, के करवाना है? सारे बात उनने भर लिए, सारे काम हो लिए। तो रिश्तेदारी पे अड़ी थी होया। मेरी माँ का भी कम हक सै उते। अरे हक ने बेचारे वे, उनने सारा काम कर लिया। कोथली है, सीधे। झाड़ा मन्या, ठीक सै, बहुत घणी बात और कोई राह है तो आप बता दो ही। हम तो आपकी मान लेंगे। तो मेरा कोन्या, इस तरह दूसरा और कोई राह कोन्या दिखता मन्ने। ठीक सै, वहाँ कोई दिक्कत कोन्या, हमने कर ली बात वकील ते। देख, तड़कै कोई बात आ गई ना, फिर मैं थारी गैल नहीं, दोनों माँ बेटा ही गैल। के बात आवेगी? हमने कौन से उड़ै जाके ना जोड़ने सैं। यार, यो अपना हिस्सा बेचेंगे, पैसे लेवेंगे और अपना राम राम है। देखो, गांव समाज में या बात अच्छी ना लगे यार। तू रही गांव समाज की गैल। चलो, तो तुम दोनों माँ बेटा जब या बात कर रहे हो, तो देख, मैं तो पाछा नहीं हूँ, थारा जी करै वो कर लो। ठीक है। ठीक सै, तो फालतू बोलण की जरूरत भी ना है। ना, मैं क्यों बोलूंगा, बाकी मैं तो बेटा फिर भी यार राय दूं हूँ, ठीक है, तो काम अच्छा कोनी। बता दे और कोई राह है तो। चलो ठीक है भाई, जब तुमने फैसला कर लिया, तुम तो दोनों माँ बेटा जो काम कर रहे हो ना, तेरी माँ तो भाई लेकर जाएगी घूंघट कर कर, मन्ने बोलण जोगा मैं छोड़िए काम में। तेरी तो सारी हाण ये बात रह्या करे। बात के रहे, तन्ने काम बात तो इसी कर रखी है, ये कोई यार गांव समाज में। आज के जमाने में सब कुछ होवै सै। अच्छा, तुम कर लो जो करना है, ठीक है, दिमाग खराब मत करो। तन्ने तो सारी हाण ये बात रखणी सै। देख लिया, तेरे बाबू के तो ये काम सै। कोई बात ना, बाबू ठीक सै अपने, उन छोड़ो। ठीक सै बेटा, ये काम नहीं मैं बांधूंगी, और जा तू भी अपना नौ हाथ की सोड़ में सो। ठीक है माँ। यही बस मारया है, जब इन्हें पीसे दिखेंगे ना, जब यो की आँख हरी हो जाएंगी। हो जाएगा सारा काम, बढ़िया हो जाएगा, मैं बढ़िया करया। टेंशन ना लिया री बे। नहीं, टेंशन ना लेता हूँ। जा अपना मौज कर। टेंशन ले लेके 5 किलो वेट कम हो गया। कौन खा रहा है कैसा बड़ा गुड़ है? अरे भागवान। हाँ। के बात थी, झाड़ू के लाग रही, रोटी पाणी का मैं जुगाड़ तो कर ले। बस कट गई झाड़ू तो, और रोटी भी बनाऊंगी मैं। पहला मन्ने एक बात बता तू। हाँ, बता। कल थम सारे बैठे थे, के बतलाओ थे, किसकी के जमीन बेचो हो? अपनी माँ की बेचां हां। माँ की? मामा के। 5 किल्ले नाम आओ, 5। शर्म आवे थमने? इसमें के शर्म आनी थी? थमने छुच्छक बात सब की में भरवा के बैठ गए, वा जमीन बेच दोगे। फिर के हो गया? किसकी है? मेरी माँ की है वा। माँ की है, गाम में जाण जोगे रह जाओगे फिर? कोई दिक्कत कोन्या, ठीक, म्हारी बात होगी सारा, हम करांगे। और तेरा इसमें लुगाइयां काम कोन्या इसमें, तू ज्यादा टेंशन मत ले भाई। तेरी माँ लुगाई कोनी? कोई दिक्कत कोन्या, माँ की जमीन है, बेचांगे, सीधी सी बात। और कोई राह है तो तू बता दे। राह के है, जब इसे काम थोड़ी करया करे, सब की करवा लिया। 5 किल्ले बेच के पूरा का पूरा सिस्टम बढ़िया हो जाएगा, नू कभी पैसा में खिलांगे, कोई दिक्कत नहीं। पैसा। और तू ज्यादा टेंशन मत ले और रोटी बना ले, भूख लाग री भागवान। गाम राम थूकेगा थमने। कोई ना थूके, कोई ना। गाम राम दे जाओ ना पैसे। ठीक सै, चल आऊं हूँ। आ जा। काढ दी झाड़ू मन्ने। हाँ। दोफारा हो लिया, आज तो मन्ने या को टूक घालती दिखती ना, हम तो पाणी पी पी छक लिए। रामा जाणे के काम खत्म ना होते। आए रोटी बनाओगी कि ना आज? बना लूंगी रोटी माँ, जब बेरा मैं सारा काम करके गई, घेर में संगवा का सारा इस तरह बुरा हाल हो गया था, उड़े खिंडा पड़ा था कति। ठीक सै, जब इब रोटी घाल ले। घाल दूंगी रोटी। और तुम किसकी जमीन बेचो हो? अपनी बेचूं सूं। अपनी बेचूं हूँ? हाँ। बता तेरे के दिक्कत सै? अपने बाप की बेचण जा सूं। मेरे तो के दिक्कत होती, माँ सब की मैं तन्ने करवा लिया, जरूरत पड़ी जब री तू जमीन बेच देगी, गाम में आना जाना भी छूट जाएगा तेरा। अपनी बेचूं सूं, तेरी ना बेच खाती, इतनी दुखी मन्या होवे। तेरा काम सै घर के काम करण का, और घणी बड्डी चौधरण मन्या पाके तू। मैं चौधरण ना पाकती माँ, तेरा भला ताई कहूँ हूँ, बहुत दुखी पाओगी तू, कोई तन्ने मुंह माथा देखण ने भी ना दिखेंगे घर के। ठीक सै, अपना काम कर ले, घणी शिक्षा मन्या देवे। मैं तो अपना काम मैं करूँ हूँ माँ, समाज थमने के थूकेगा, के कहेगा समाज? और मेरी बात सुन माँ। सुना दे तू भी, के कहे है? तू किसकी धरती बेच बूढ़ली, थूकेगा गाम। तू चौधर करणी छोड़ बहू है, घर का कर काम। तू किसकी धरती बेच बूढ़ली, थूकेगा गाम। तू चौधर करणी छोड़ बहू है, घर का कर काम। ब्योंत करा लिए सारे, आच्छे कर्म नहीं ये थारे। तू कित के नोट गिणेगी बूढ़ड़ी, हो जा बदनाम। तू चौधर करणी छोड़ बहू है, घर का कर काम। तू किसकी धरती बेच बूढ़ड़ी, थूकेगा गाम। के धरती में हक ना मेरा, धरती सारी जाखड़ ले रहा। के धरती में हक ना मेरा, धरती सारी जाखड़ ले रहा। मैं अपना हिस्सा ले लूं बहू है, गिणवा ल्यूं दाम। तू किसकी धरती बेच बूढ़ड़ी, थूकेगा गाम। तू चौधर करणी छोड़ बहू है, घर का कर काम। सुधर जा बुढ़िया। ये बात तेरे समझ में नहीं आई? मेरे तो समझ में आ रही है। मागल। आ रही है मेरे तो सारी। के समझ में आई? घेर में समझाई थी ना। मन्ने नू लागे तेरी देही पिटाई मांगे से। मेरी देही तो कितना पिटाई मांगे। तू अपना काम कर ले, रोटी बना ले, सुबह ये दोपहर हो लिए। पछताओगे एक दिन, ठीक है? मैं ना पछतावां, तू अपना काम कर ले, तेरे ते समझा दी ना, घेर में समझाया था तेरे ते, इतने जबरदस्त तरीके ते। काम मैं करूँ, मैं तू समझ जा। भुगतोगे एक दिन। रोटी बना ले। इना काम आच्छे ना लागते, ये तो चौधरण बने। अरे माँ, सुन ले बात, वकील का आ लिया फोन। अच्छा। आज तड़के अपने चलना है वकील धोरे, ठीक है? ठीक। वकील ने बुला लिया, तड़के आ जियो। हाँ, जाना के के करना है, सीधे उनके सम्मन सम्मन पूछवा देंगे माँ, कोई दिक्कत कोन्या। सारा काम रेडी हो गया से, कोई दिक्कत नहीं किसी प्रकार की। मैं जा सम्मन पूछवा दे, हाँ। हाँ, मैं करवा दूँ इसने और एक रोटी खाओ। आ जाता। ले चालू करूँ अपना काम, लिकड़ गया हो तो गाम में के बेरा को बाण के पड़ेगा। रामकिशन का घर कौन सा है भाई? रामकिशन का यो ही है। रामकिशन, के बात थी? रामकिशन सन ऑफ जीतराम। हाँ, हाँ, मैं ही सूं। हाँ, सम्मन है। सम्मन? हाँ। मैं महाराज, थानेदार साहब, क्यां के सम्मन होते? म्हारी कोई लड़ाई ना, कोई झगड़ा ना, कोई मुकदमा ना, लेना एक ना, देना दो। अरे, कदे कोई दूसरा हो। ना, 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 ये रामरती ने मुकदमा करया है जमीन का। रामरती ने? हाँ, रामरती कौन है? बाहण है मेरी। हाँ, तो उसका मुकदमा है। अच्छा, हाँ। आ जाओ। साहब। हाँ। आप पढ़ लिख ले सो, मैं क्यों पढ़ ना रहा, न्यू बताओ ना, क्या पकड़िया हम उसने, रामरती ने? यो रामरती ने यो जमीन के ऊपर मुकदमा करया है। 30 तारीख दे रखी इसमें, 30 तारीख ने कोर्ट में पूज जाइए। अच्छा। हाँ, जमीन के ऊपर मुकदमा कर दिया यो। तो साहब आ जाओ, चाय पानी पी लियो इतना। ना, ना, चाय पानी की कोई बात कोनी है, और कागज कुगज कई जगह देने हैं, मैं चालू हूँ, आप अपनी तारीख के ऊपर पहुंच जाइए। ठीक से साहब। ठीक। ये बाबू। यो दिन भी देखना पड़ेगा। जरूर उस बटेऊ की चाल पावेगी। ना छोरी में इतना दिमाग कड़े। पर रामकिशन ने लको ले, जा या कुण बेला जान पैट गई, तो न्यू समझ ले मुश्किल हो जाएगी। चाले कर दिए भाई। अरे रामकिशन, न्यू किस ढाल है? आज ताई तू कदे बिना राम राम लिकड़या नहीं सारे के। अर आज तू मुंह नीचे करके सरड़ सरड़ जाण लग रहा, के बात है? भाई राज, बस नीचे न मुंह तो होए रहा सै। है किमे कारण भी? कोन्या रही बात हाथी बाती भाई, तो बस थोड़े दिन का मेहमान सूं। आजा। बेकार होगी। नोहरा में बैठांगे। अरे। आजा, आजा। फिर बताइए के बात सै। आजा। आ गया भाई। आ गया भाई। बैठ, खड़ा बैठ। तो भाई, ये बता के बात। राज भाई, मैं बताने जोगा नहीं रहा भाई। तू मन्ने दूसरा समझे सै के? अरे दूसरा तो ना समझता। फिर के बात होगी? खुल के बता भाई ने, सुलेसण लिकड़ेगा वो काढ देंगे। भाई घणा भूंडा हाल माच गया। अरे तो तू एक बार भाई तै बात तो बता के देख। भाई, ईब तड़के पुलिस वाला आया था। अच्छा। और यो कागज दे के गया सै। यो देख। ये तो सम्मन है भाई। हाँ, रामरती ने मुकदमा करया सै। रामरती ने करया सै, मैं तो न्यू सोचा भाई, किसे के गाम में तो कोई पुड़का ही नहीं, अर भाई का तो कोई किसे ढाल का रोला ही नहीं, कोई गाम का, के गाल का, के घर का, के भाईचारा, कोई बात तो नहीं। फिर रामरती की मत क्यूकर मारी गई रे? भाई, ना बेरा, अर उसने तो जमीन पे मुकदमा गेरया सै। मन्ने आ बात का दुख कोन्या। अब वो जमीन ले सै। जमीन तो वो मेरे ती आने की कह देना, मैं वो तो सारे दे दूंगा। तो जमीन जैसा तो हमने काम में कर रखा सै, किसे वाणे ठहिए में, किते आण जाण में, किसे ब्याह शादी में, कोई बार त्योहार में हमने कोई कसर घाली हो, तो वा छोरी इसा करे, पर उसने ये के सोच के कर दी भाई? भाई राम जाने, our new बतावै था वो पुलिस आला कि भाई थारे खिलाफ मुकदमा दर्ज हो लिया सै। या तो इसमें सम्मन में लिख रखी सै। हाँ, तो भाई भी एक बात बता दे राज। तड़कै या बात इस गांव में फुटेगी, तो मैं के किते लिकड़न जोगा रहूंगा? भाई, सै तो इनी है बात है। लोग न्यू कहेंगे, धी बेटी का किमे करया है कोन्या। अर जै मन्ने सब किमे करया हो, तो छोरी इसा काम ना कर सके। अर ऊं तू देखण आला सै सारे वाण्या में, बात में तो तू गेले चल रहा था। अरे मैं तो देखणिया क्यों, मैं तो करणिया सूं भाई की गैल। फिर? गाम ने के बेरा कोन्या, सारे गाम ने बेरा सै भाई रामरती हमने किते पाछे ना छोड़ रखी। अरे भाई रामरती ने तो यो इसा काम कर दिया। या क्यूकर बुद्धि पलटी मार गई उसकी? भाई ना बेरा। अर भाई बस जब का न्यू ए विचार में चाल रहा था, अक क्यूं धोरै जां, के करूं, फिर एक जी जाण नै करे, दूसरा पां उल्टा खिंचा ज्या सै। अक जो इतना कर सके सै, के सोच के करया सै, जै कदे उरै आली तो गई ए गई, अर जै उड़ै बारणे में तो धक्के मार दिए, तो उड़ै ते भी पूछेंगे। तन्ने घरां जिकरा करया सै? ना। तू एक बार घरां भी जिकरा कर, ठीक है? अर फिर घर आले के कहें सैं, फिर उड़ै भी जांगे, हम के किते दूसरे वैसा, हम भी जाके बूझांगे। भाई, घर ना जिकर करते हैं, न्यू सोच ले, बात गाम में फूट जाएगी। अर वा तो इसे गरम दिमाग की सै, वा कह तो जब भाज ले, अर ना तो फिर वा फोन पे ओले सोले सुक लाग जाएगी कर। एक काम करिए, तू घरां जाइए, अर पहला घरां जिकरा करिए, अर मैं आऊं सूं तेरे पाछे पाछे। अच्छा। करांगे इस बात का भी समाधान, तो लिकड़ेगा कोई न कोई। ठीक है, पहले तू घरां जा, अर मन पै मत ना ले इस बात ने, अर घरां जाके जिकरा कर। भाई ने भी नहीं बेरा। के जिकर करूं रे? ना मन्ने किसे ताई नहीं बताई भाई, तेरे ते ही बताई थी। अर भाई मरण हो गया, घेटी सी उतर गई भाई। बोदा मन ना करे ने, ठीक है, सारे काम होंगे, हर एक चीज का सॉल्यूशन है। तू एक बार घरां जाके अर भावज आगे भी जिकरा करिए, छोरे आगे भी जिकरा करिए, मैं आऊं सूं। बुद्धि पलटी मारे इंसान की, जब ना बेरा के करता के करते। तू घरां चाल, अर भावज आगे जिकरा कर, छोरे आगे जिकरा कर। ठीक। मैं यो आया। ठीक। एक छोटा सा काम सै, वो कर आऊं। ठीक सै भाई। ठीक सै। ठीक सै। माए, ए माँ। हाँ भाई। के करे थी? कुछ ना है, काम कोई घर का। के कह था? बाबू कित जा रहे? भाई, बेरा ना कित जा रहा, सांझ तड़के का न्यू कह था, मन्ने भूख लाग रही सै। मैं कित गया भाई? कित काम जाण की कह था के? ना, काम की तो ना बताई किमे भी। भाई, मेरे तै के बता के जा सै? दिखा सै तो नहीं सा। ले सर, लिकड़ जा सै कित तो। रोटी राटी तो खा गया होगा। अरे कित तो परांठे ना खा रहा। न्यू जा रहा सै लिकड़ कर। कम से कम रोटी तो टेम पे खा ले। ना, क्या ना खा ले। यो आ गया। के बात है? की ढाल हो रहा सै? ना, किमे ना। ठीक सै। किमे ना किमे तो बात सै बाबू, बतांता कोन्या। अरे किमे बात कोन्या भाई। रोटी राटी भाई मैं खा कोन्या, मन्ने कोन्या भूख। ठीक। के बात है? बस के बात होती? भूख क्यों ना आज? ठीक है, तो मुंह मसाले हो रहे सैं, यो ना फूटता। के बात? मैं बताऊंगा इसकी बात सारी, के रोला सै। ल्या रे, कुर्सी ल्या। बताता क्यों नहीं भाई तू? भाई, के बताऊं, के बताण की बात सै? ठीक सै, किमे जो हो रही सै, वा ठीक सै, जो होगी, वा भी ठीक सै। जब टेंशन में बैठा तो कोई तो बताण की बात होगी। अरे छोरे, मैं बताऊंगा। हाँ, बता। सुन बाबू रे ने। हाँ। वा छोरी सै न रामरती। अरे, अरे भाई। बैठा रह, इब तो ना डट्या जा मेरे तै। हाँ, बता। बतानी है, वो तो बतानी सै। बता काका, तू बता। तू रामरती ने जमीन के ऊपर केस गेर दिया। बुआ ने? हाँ, दावा कर दिया उन्ने अक मेरा के हक कोन्या, आधी जमीन मैं भी लूंगी। तो म्हारी जमीन पर उसका के लागा देगा? इस बात का तो मन्ने ना बेरा, वो तो बूझिए बेरा पाटेगा। सम्मन आ रहे सैं, ये रे, तू देख ले। मैं आई जब ओड़ थी, न्यू ला ले पाली पोसी अपने हाथां तै, ब्याही, हाथ कै छुछक पीलिया, सीधे कोथली सब किमे दिया, हैं? अरे वो धरती आली होगी, सारी गरज लिकड़ गी, जब इब उन्ने धरती चाहिए। ना भाई बाबू, जुल्म करया बुआ ने तो। भाई तू एक बार रामरती तै बात करके देखिए। के बात करनी सै? जो बिना कही सुनी ए कोर्ट में जा खड़ी हुई, वो म्हारे तै बात भी के करेगी? काका, बात सही सी। न्यू कह्या करी, डाकण भी सात घर छोड़ दिया करे। अर देखो बुआ ने म्हारी गैल के करी। तू ना जाइए, आप देख लूंगा मैं। उनने तो डूबण में कोई कसर ना छोड़ी। कोनी छोड़ी। तेरे आ जाण में फिर के आंट सै? आज छोरी गैल तड़कै तू ही जा। ठीक सै। कोर्ट में कोई वकील तेरा जानकार सै, वो तब जाके वे कागज दिखा के बात कर ले। ठीक सै भाई, न्यू करिए कपिल, तड़के 8 बजे अड्डे पे आ जाइए, मैं तन्ने आगे पाऊंगा तैयार हुआ। ठीक सै काका, तैयार पाइए। वकील मेरा जानकार सै, मैं करवा दूंगा तेरी बात। ना, उनने भी देख लेंगा। ठीक सै काका। एक काम सै छोटा सा, मैं वो कर आऊं हूँ। बस बाबू, देख लिया तन्ने। मेरी बाण, मेरी बाण। इब मैं उनकै सीधा दे के आऊं, इब मैं उनकै कोथली दे के आऊंगा। अरे तो तेरे काका ने बता दियो तो बतावै भी ना है। ये मरणा मांड रहा था। ले रामरती, 5 किल्ले बिकेंगे और 5 किल्ले बिके पीछे तो फिर न्यू नोट गिनेंगे और रामरती करोड़पति। माँ, माँ। हे बहू। क्या हो गया माँ? मैं तो कती नाश कर दिया है। क्यां का नाश कर दिया माँ? ए, मैं तो कती न्यू नोट गिणन लग रही थी, मेरे तो हाथ के कती न्यू गहरे नोटां की गेल्यां भरे थे। नोट कित तै आगे माँ? ए, बस आड़े थे, इतने मेरा सपना तोड़ दिया। के माँ, तू भी खुली आँखां तै सपने देखण लाग रही। इब तो माँ तू नोटां के सपने देखे है, अर तन्ने वे सपने नहीं आते जब लोग थमने थूकेंगे। घणी मन्ने बोले, चली जा मेरी आँख्यां आगे तै, पहले तन्ने मेरे नोटां के सपने खो दिए। चली जा। जाऊं मैं तो। राज। हाँ, आ जा रामचरण, आ जा भाई, बैठ जा। भाई ने एक त्योहार भी ना उकण दिया। हर वाणी में, हर त्योहार पे सीधा कोथली सब कुछ छुट्टी होया करती। जो भाणजा बुलाया, भाणजी बुलाई, सब किमे तो करया। अर आज वा के करी बैठी? भाई सोच सोच दिमाग पाट्या जा सै। भाई राज, न्यू कह्या करै, भगवान के घर नै देर सै, अंधेर कोई न्या। हो लिया वो काम। ठीक है। हाँ। 6 महीन्यां में बन गया वो काम। के हो गया? बाप रे ने छोरी नी सै तेरा मरी। हाँ, हाँ। वा भी तो उड़ै ब्याह रखी सै। अच्छा, हाँ, उड़ै ब्याह रखी। अर मैं भी न्यू तो आण लाग रह्या सूं। वा मिल गई। अच्छा। रामा किसनी हुई काका सोना? मैं कहा, ठीक सै। फिर वो जिकर उसने ही शुरू कर दिया। बोले, न्यू न्यू वो फूफा बीमार सै, रामरती ने ब्याह है वो। अच्छा। मैं बोला, बीमार क्यां तै सै? ये वो तो दाऊ ठंड पड़ी है, उनका के बिगड़ा था? न्यू बोली, ना, डॉक्टर ने जवाब दे रख्या सै अर सीरियस है। तो भाई मैं घरां नहीं गया हूँ, मैं सीधा तेरे धोरै आया हूँ। सुणा के? तो मैं न्यू कहूँ था, चल ना उड़ै बेरा लेण। मोह टूट्या नहीं सै तेरा, इब भी मोह नहीं टूट्या सै। अरे भाई, मोह तो टूट रह्या सै। इतना हेज मन ना करे, के कर रख्या उस छोरी ने? भाई, कोई बात ना, उसने तो कर दी, वा कर दी। पर भाई, मेरा जी न्यू करै था, जाणा चाहिए। देख लिए कदे फिर। भाई। कोई बात छोटी होगी ने, तो फिर म्हारे तै उल्टा नहीं आया जागा, या बता दी सै। अरे छोटी नहीं, राज भाई, मैं तन्नै एक बात समझाऊं सूं। गर्मा गर्मी तै कोई बात सिरे ना चढ़्या करे, उस बात नै थोड़ा हा विचार कर ले, तो वा बात ठीक दिमाग में बैठ जाया करे। मैं न्यू कहूँ सूं, अक वो करड़ा बीमार बताया। अच्छा। अर जै किमे ऊक चूक बन गई, तो तू न्यू बता दे, फिर जागा कि ना जागा? जाणा तो पड़ेगा। अरे फिर वो दिन के मुंह लेके जाएंगे? जै कम तै कम बेरा लेणी पहले हम तै डगर के, मुकदमा चालो 100 बै, मुकदमा अपणी जगह, पर तड़के समाज में एक बात तो बड्डी रहेगी। अब कम तै कम हम बेरा लेण तक गए, अर जै कोई ओछी नीची बन गई तो फिर क्यूकर बड़ांगे वो घर में? तो इब आगली सलाह बता, के करी सै तन्नै? तो मैं न्यू सोचूं सूं, घरां तो इब बतावां कोन्या। अच्छा। अर चुपचाप तू और मैं चलांगे। अच्छा। अर तू मेरी गैल चल भाई, बात सही है, उड़ै जाके बेरा लेंगे। अच्छा। ठीक सै भाई, म्हारी इज्जत करो ना करो, चाल रह्या सै, चाल्या रहेगा, के बात होगी जब। अर फिर मुकदमा के तीसरे ने कर रख्या सै, अरे वा भी तो माँ जाइए तो सै, अर जब छोटी सै किमे कह लेगी, तो म्हारी कौन सी मूछ पाटेगी? मूछ उस दिन पाटेगी जिस दिन पंचायत में कोई ऊंची नीची घट रही होगी, फिर आप जाके वो पलड़ पे क्यूकर बैठांगे? ठीक सै, तो न्यू काम करिए तैं। के तड़के ही? तड़के नहीं भाई। इब चल। इब चलांगे। मैं घर नै जाऊंगा, रहूंगा। अर सीधा का सीधा घर नै जिकर नहीं करणा सै। तू तैयार हो अर अड्डे पे पहुंच। अर भाई मैं भी यो आया। ठीक सै, तो मैं भी घरां जाऊंगा पहला। कुछ पैसे लूंगा अर पैसे लेकर मैं यो आया। तो अर चिंता ना करिए, पैसे घणे ले आऊंगा मैं। वाह, वो कोई बात ना, पैसे सै, अर मैं भी घर तै ले आऊं चुपचाप, पर तू भी लिया भाई, फिर किमे बात होगी, देखांगे। जै बात किमे सिरे चढ़ती दिखी तो उसनै ठा के कितै इलाज करवा देंगे। ठीक सै। ठीक, आगे कर्म सै। अरे माणस हो तो लड़ भी ले, जब माणस ना रहेगा तो का गैल उगलाएंगे? चलो ठीक सै तो। है ना? तो भाई मैं भी चालूं हूँ, तू सीधा अड्डे पे पहुंच। ठीक है, घरां जिकरा मत ना करिए, मैं भी ना, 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 जिकर कोई से नहीं करणा सै। अड्डे पे पहुंच तू, है? ठीक। हाँ। तो बात है भाई, 16 आना की कह था, ले इब देर कोन्या करूं, लिए पैसे मैं भी लिकड़ूं अड्डे पर, नहीं भाया। के ढंग सै रिश्तेदार? रामकिशन। हाँ। अरे। आ गया। अरे। के ढंग, के बात होगी? अरे बस भाई, मुंह दिखाण जोगा नहीं रहा। कोई बात नहीं, इसा माड़ा क्यों बोल लिया जब? अरे। चल खड़ा हो तू, तू बैठ ले, मैं ल्याऊं मूढ़ा। अरे तू जब सारी गलती वही की बता, तू भी तो मैं ही होगा। ना भाई रामकिशन। और? मेरा इसमें कोन्या हाथ, मैं तो नाटू था थारी भाण नै भी। हाँ। भाई, यो काम मत करो, गांव समाज में यो काम अच्छा कोन्या भाई, उनने कर दिया दोनों माँ बेट्यां ने। के करया, मेरे ती तो बताते भी कोन्या। फिर इब तेरा के ढंग सै, कित तक के दवाई दवाई तेरी चाल रही सै, के ढंग सै? ना भाई, मन्ने नहीं दिखाते डॉक्टर के कती। क्यों? घरां बुलाते हो? गांव वाला डॉक्टर है वो विजय। वो दे जाए दर्द की, के बस खांसी की। बस वे पड़ी हैं और ऐसी पड़ी हैं भाई। राजे। घेर के हो रहा है काम। ले चल ने। हम करवा दें तेरा इलाज, म्हारे गैल चल तू। अरे रामकिशन, कित ले जाओगे तुम भाई? बच जाएगा, इतना माड़ी मतना सोचे। और रही बात रिश्तेदारी की, लड़ा झगड़ा, ये सौदे तो चलते रहेंगे, माणस रहेंगे तो ये काम होते भी रहेंगे, समाधान भी होते रहेंगे और माफी भी होती रहेंगी। ये अरे माणस नहीं रहेगा तो ये काम फिर के वजूद रह गया? भाई, खड़्या होण की आशंका कोन्या। कोई बात नहीं। दो ढंग गाड़ी ताई तो बरस के से। या गाड़ी खड़ी बाहर। खड़ा हो। लाइए तुरंत। पहले चलो। अरे मामा, कब आए? हाँ, इब आए। ले जाओ बाबू ने। तो के कराई थारी जो आड़े थाणा में खाट के बीस की? बाबू है ने कसाईवाड़ा। ये सारा काम तम कराएंगे। ना दिखाओ किम में। माँ जा रही सै, आ जा है, हम दिखा देंगे। एक काम करिए। मत ले जाओ। सुन, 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 इन्हें तो हम दिखा देंगे। और तेरी माँ ने दिखाइए, मार ले किल्ले। बाप देख लेगी आने की। पर आ रहा है। हम दिखा देंगे, बात ना चाहिए ना। हाँ, तू जा एक मिनट। ना जा तू, तेरी माँ भाई, रामकिशन है। ये है ना गर्मी, औलाद। खड़ा हो। हाँ। आ जा तू। चल। चल गाड़ी ताई। बाबू। हाँ। आ गया? क्यों, नहीं आणा था के? ना, क्यों नहीं आणा था? तबीयत ठीक सै? ठीक है, ठीक है, थारे लिए कहते मैं मर जाऊं। वो ठीक है, भला हो तेरे मामा हर का, जो लेके बचा दिया। तुम तो दोनों माँ बेटा, बेरा ना किस फतूर में घूम रहे हो। जा, खड़ा हो, अपना काम कर ले। ठीक है बाबू। हाँ, ठीक है, ठीक है। छोरे ने। तू भी आ गई। इतना ही दो छोरा। और तू किस जा रहा था? अच्छा, तो नहीं बेरा? मन्ने तो इतना बेरा है, राहुल ने कहा था, मेरा मामा ले गए हैं। राण दे भागवान, राण दे। तेरे जैसे तो रहा, किए के भी ना आवे। और तेरे भाइया ने बचा दिया मैं। और सुन, आड़े तै मन्ने गाड़ी में बैठा के ले गए। और मैं घोड़ा सा बन का पां चाल का आया हूँ ये। लेके गए तो अपने स्वार्थ ने लेके गए। के स्वार्थ था उनका? और स्वार्थ था, ये उन्होंने न्यू दिखाया, मुकदमा गेर रखा है। और तो स्वार्थ तो होए गया। अरे तेरा भाई है वो, शर्म आई कुछ तने? हैं? ठीक सै, मन्ने भी बेरा सै मेरा भाई सै। फिर? फिर भाई सै तो के सिर ने फोड़ेगा? कर दिया तो कर दिया, क्या बात वो होगी बड़ी लंबी चौड़ी सी। है? तेरा निकर्मे, कड़े तो पल्ला पड़ गई। वो काम उसका है, ठीक सै, मैं तो अपना हक सै वो लेऊंगी। इब्बी भी तेरा शर्म कोन्या? हैं? शर्म की क्या बात होगी इसमें? अरे उनने तो इस बात का जिक्र भी ना करया, तू कई बार होगी धरती धरती का नाम ले रही। उनने तो तेरे भाई रामकिशन ने तो धरती का तो एक मिनट भी जिक्र नहीं करया। ठीक सै, बेरा हो घणा स्याणा सै। अच्छा, मेरा इलाज करा दिया, मेरे पे रुपये लगा दिए, ये वो घणा स्याणा हो गया। वो था उसके साथ आदमी कोन्या। इब तेरे ते के बात करूं, तेरे ते दिमाग में के और फतूर बढ़ रहा है। अर सुन, इसे बढ़िया हॉस्पिटल में मेरा इलाज कराया। रात देखी ना, दिन देखी ना, धोरे खड़े रहे। हाँ, बात तो तू ठीक कह सै, अर मैं तो माफी मांगण जोगी भी कोन्या। वो तो बेगुनाह होकै नै भी बेचारे नै इतना बढ़िया म्हारे ऊपर शान टेक दिया, अर मैं गुनाहगार होकै नै भी देख इतनी वो मजबूर हो रही सूं, मैं उनके सामी खड़ी होण जोगी कोन्या हो रही आज। वो तो तेरा भाई है, अर इतना दिल का बुरा ना है वो, माफी मांगण जोगी। फिर मैं किस मुंह तै जाऊं उसके आगे ही? अरे तेरा घर, तेरा भाई, वो इसा ना रामकिशन है, जाती अपनी भाण नै गले लगावैगा। वो तो लगा लेगा, पर मेरे तो पास कोन्या जाऊं के बारणे ताईं। चल, मैं भी चलूंगा गैल। जे तेरी इतनी हिम्मत है, उड़ै जाके माफी मांगेगी अपने भाई तै, जो इतना काम कर रख्या है, जे तेरै थोड़ी सी भी लिहाज है। मैं भी चालूं फिर, नहा धो ले तै, चालांगे रामकिशन धोरै भी। ठीक सै। माँ तै गई मामा कै भाई, इब सांझ की रोटी भी पोणी पड़ेगी। अर बाबू का भी ना बेरा कित जा रह्या सै। बेरा है कोन्या। अरे कबीले। बाबू। अरे हाँ रे। आ जा, बैठ जा। ले भैया, आ गया। तेरी माँ कड़ै गई? मेरी माँ नै तो छोड़, पहले न्यू बता, तू कित जा रहा था तड़के का? अरे मैं भाई कित जा रहा था, मैं अर तेरा काका दोनों लिकड़ गे अर खेतां में उड़ै तो गए आगे, अर फिर बस कोई साथ जकर चाल पड़्या, दोनों बतलाई गए उड़ै, अर बाबूड़ा मार रखे। अच्छा। कित गई तेरी माँ? मेरी माँ तै वो मेरा मामा का है ना, छोरा का है। हाँ, को बालक हो था। तो वो मेडिकल में जा रहे हैं। मेडिकल में जा रहे हैं? आड़ै आ रही थी? ना, ना, वे मेडिकल में जा रहे हैं सर, उनका फोन आया था। अच्छा। अक भाई बुआ नै भी भेज दो। इसा टाइम पे तो मना भी ना करया था। ना, टाला भी ना पड़ा, ठीक है। अच्छा, तो उड़ै जा रही है? हाँ। ओहो, ठीक है भाई। छोरे, चाह प्या देगा बरू एक, मेरा काम तो करे देगा। ये माँ मामा कै जा रही है तो मन्नै करना पड़ेगा यो काम, चाह भी प्यावांगे। शाबाश, तू इतना चाह बना और मैं और इस कमरे में एक बार। अरे रामकिशन, अरे कित बड़ रहा है? अरे भाई आया राज, बैठ तू। एक बार भाई बस थोड़ा काम सा कर लियूं। बैठ गया भाई। ठीक आया भाई। रे कबील, ना भाई, चाह तेरे काका की भी बना दे। अरे भाई, चाह कोन्या पीऊं, चाह तो पीमता ही पीमता आया सूं। ल्यो तो काका, चाह ना तो पाणी तो पी। हाँ, ले पाणी दे दे भाई, पाणी पी ले। ले भाई, मौज कर दी। भाई। ए आजा। राम राम भाई। ए हो रही सै राम राम। आज पागल तो नहीं करे? आ गया भाई। अरे कौन सा राज? अरे तू ही आके देख ले। राम राम भाई। भाई? आए आड़ै भाइयां घर कोई ना। ये तो हकीकी है का था, आड़ै तो तुम दावा कर रख्या। भाई का घर तो यो सै कोई ना। भाई, मेरे तै बहुत घणी बड्डी गलती हो रही है। आज कैसे या बात तू? ऊं दिन कोन्या सोची तन्नै? बस सोची ए तो कोन्या, मेरी बुद्धि पे पत्थर पड़ गए भाई। इब म्हारा देख गाम में के जुलूस लिकड़ रह्या सै। अरे राज, बुद्धि पे पत्थर कती ना पड़ रहे थे, इन्नै तो सब के मुंह ही पड़्या दिखे सै। ठीक है, आने या बात नहीं सोची, आए तेरा किसा वाणे में टाल बणी? ना भाई। तेरा छोरा ब्याह्या, बता धूम धड़ाके तै भात भरया के ना? कती दाऊ भरया। आज फिर तो यो के करण चाली, तू कम तै कम तन्नै यो कदम ठाणा था, तू एक बार आड़ै तो आंती। भाई, मैं छोरे के मोह में मांडी होगी कती। तो एक बार तो न्यू बता दो, ए, थारे तै या भूल हुई सै, भूल के हुई म्हारे तै वा बताओ। ना भाई, थारी तो कोई भूल नहीं हुई। भूल थी भाई। कसूर मेरा था। ये सारे खूड़ी का फूक देते, या भूल थी यार, ये रोज बेचते। तो एक बार आके कह देती, हम के टाल करते, तन्नै दे देते वे। ना भाई, ये तो मेरी बहुत बड़ी गलती है। यो मजाक बनवाया सै ना गाम में, अच्छी बात कोई नहीं यार। अरे बाबू, क्यां का रोला कर रहे हो? भाई, बस के रोला कर रहे सां। या उरे क्यों बैठा राखी सै? भाई। रुक रे, आराम तै बात कर, हम कहण लाग रहे हैं ना, भुआ लाग है तेरी। काका, मेरी ना लागती कुछ। शांति रख, हम बात करण लाग रहे हैं। कुर्सी और दे राखी सै बैठण नै। अरे भाई, कुर्सी तो इनने की सै, इब ये कुर्सी ले गया, आड़े पे नी बैठेगी, हमने काढ़े ना गया आड़े ते। घर का भी केस करेगी के बे? और वो ए करण आई सै, आई। इसी बात मन्ने कहो, मैं तो माफी मांगण आई हूँ। इतना माफी दी की होगी भाई। तो तू म्हारी बात सुणी बे। सुण जा, तेरी समझ में आ जाता है, ठीक है। धरती ऊपर करया मुकदमा, के सोची माचाई है। बुद्धि हुई मलिन मेरी, मन माफ करन मेरे भाई रे। धरती ऊपर करया मुकदमा, के सोची माचाई है। बुद्धि हुई मलिन मेरी, मन माफ करन मेरे भाई रे। कोर्ट के मां खड़ी हुई, तन्ने कोन्या सोची एक घड़ी। कोन्या बात विचारी रे बीरा, मेरी टोटे ने अकल हरी। बहन भाई का किसने बांट्या है, बहन भाई का किसने बांट्या, क्यों तोड़ी असनाई है? मैं लालच में अंधी होगी, कुछ ना दिया दिखाई रे। धरती ऊपर करया मुकदमा, के सोची माचाई है। बुद्धि हुई मलिन मेरी, मन माफ करन मेरे भाई रे। हरवाणे पे पूछ्या करता, कभी करी ना टाल मने। करा करम मेरे आगे आया, देख लिया सब ढाल मने। भात भरया मैं चढ़्या पाटड़े, भात भरया मैं चढ़्या पाटड़े, कदे ना देर लगाई है। कर दे माफ मने मेरे बीरा, मैं माफी मांगण आई रे। धरती ऊपर करया मुकदमा, के सोची माचाई है। बुद्धि हुई मलिन मेरी, मन माफ करन मेरे भाई रे। कौन करे विश्वास। रामरती, बैठ जा भाई। रामरती, बैठ भाई, बैठ जा। ए, बैठ जा। और भी ढोंग करने रह गए के? चुप जा छोरे। बैठ, बैठ। बैठ जा भाई, बैठ। बैठ, बैठ, बैठ। इब क्यों दिमाग में बात बैठी? बैठी भाई। ना गलती तो हम करया बैठे हैं। ना कती गलती है, मेरी गलती थी। एक दिन याद ना करिए। मैं आंधी होगी, मन्ने बस अपना छोरा छोरा देख्या, मन्ने अपना भाई भतीजे ना। यो छोरा कोन्या था, गोदी में खिला रख्या सै तन्ने यो। हमने मारते आली ना दिख्या हमें। भाई, तन्ने तो उड़े तो तेरा छोरा दिख्या, अर हमने कौन दिख्या? हमने म्हारे सर का मोड़ था, वो दिख्या। हमने न्यू जाण पाट्टी कि वो स्यात घड़ी का सै, हैं? हम दोनों भाई गए। ना भाई। चाह न पाणी न लेणा न देणा न, उसने उड़े तै ठा के ल्याए। एक हफ्ते ताईं हम दोनों भाई उड़े पड़े रहे। अर तन्ने म्हारी कोई खबर ली? तन्ने रिश्तेदार की कोई खबर ली? ना भाई, मेरी तो गलती तो हमें करे बैठा, हाँ। मेरी गलती है। अरे हम जीवांगे इतना करते रहेंगे ये गलती तो। एक बात बताऊं बेबे, सुन ले, जिस रकम के पाछे तन्ने इतना बड़ा षड्यंत्र यो रच्या था ना, उन रुपया ने तू के करे? काल ने वो रिश्तेदार ना रहे तेरे धोरे तो देख, तन्ने तो तेरे हाथ में था मुकदमा गेरना, तन्ने गेर दिया। के बेरा फैसला कै साल में होए, हैं? वो तो घड़ी स्यात का था। उसका तेरा ब्योंत तन्ने न्यू बेरा था, तेरे गाम में जड़ै तू ब्याह राखी सै, उड़ै कोई 2 रुपये देणिया नहीं था कोई, हैं? हमने लाखों रुपया जाके ला दिया, हमने वो चीज नहीं देखी, फिर हमारा फिर भी शांति थी। अर तू एक बार आड़ै आवे, तन्ने आने की ने कोई से कहीं कह दियो, हैं? यो तो काका तो कौन था, तू ही तो रजा की भी कह दे ना, यो फैसला कर दे, मैं उसने भी नहीं नाटूं, हैं? बेबे, रुपया तो बड्डे होया करे रिश्ते, और जो आदमी रिश्त्या ने ताक पे धर के पीसे खातर चाले है ना, इसते बड्डा जुल्म कोई नहीं। मैंने बहुत घणी बड्डी गलती करी। अरे एक बात और सुन ले बुआ, मेरा बाबू ने दुख बेरा किस बात का था? इस बात का ना था जमीन चली जागी, दुख इस बात का था अक कोर्ट में केस कर दिया, हम कोर्ट में जाकर लड़ांगे। अपना ने भूल गई, अपना ने। जब आके मांगो है ना, तो भी दे दे मेरा बाबू। ना भाई, मन्ने कती साची अपनी माँ का दूध लजाया है। तेरे समझ में आ गई ना? आ गई भाई। आ गई ना, तो इन औरां ने भी समझा दे। मैं सब तै हाथ जोड़ के या प्रार्थना करूँ हूँ, अपने भाण भाई के पवित्र रिश्ते में कदे भी ये पैसे मत आण दियो, कभी भी मत आण दियो। पैसे तो घणे बड्डे हैं, भाई भतीजा के रिश्ते जो हर दुख में सुख में म्हारी गेल्या खड़े पावे। तो भाइयो, या बात सही सै, बाण जमीन ने बेच ज्या सै, पर वह उस दिन, जिस दिन उसने भाई की जरूरत पड़े सै, उस दिन भाई के गाम में मिल लेंगे। रुपये तो गाम में भी मिल जाएंगे, रुपये तो नौकरी करणिये ने तनख्वाह में भी मिल जाएंगे। के भाइयां की कितै तनख्वाह मिलती देखी सै? ना भाई। नहीं मिलेगी। इसलिए सोच समझ के, यो बहुत पवित्र रिश्ता सै, अर हम लालच में इस रिश्ते ने तार तार कर दिया। हाँ, जब भाण अर भाई दोनों कोर्ट में आमी स्यामी खड़े हैं, तो डूब मरण की कार सै। तो इसलिए भाई, म्हारी या एक कहाणी थी, यो हमारा संदेश था। तो एक बार उन बाहणां तै जाके बूझो जिनका भाई ना है, वे न्यू कहें हम पैसा बराबर में तोल दें, लेकिन हमने भाई चाहिए। और ये जिनका भाई हैं, वे सिर्फ पैसे के ना देखें, भाण भाई के रिश्ते ने ना देखते। ठीक बात सै। एक बात बताओ, म्हारे हिंदुस्तान में भाण भाइयां के रिश्ते पे इतने त्योहार आवे सै, न्यू बता दो ना, उस दिन वे 5 रुपये राखी के नोटां का बांधे जा हैं, उस खातर भाई की कलाई चाहिए, और भाई की कलाई उस भाण ने मिलेगी जो लालच का त्याग करेगी। तो भाई, यह हमारी कहानी थी, यो हमारा संदेश था। अरे, यह हमारी प्रार्थना है, भाई और भाण मिलकर रहियो और कोई किसी पे विवाद ना करियो। एक चीज और है सर, जै किसे भाण भाई का मन मुटाव हो रहा हो, तो समय रहते अपने ने खत्म कर लो। ठीक बात सै, कुछ नहीं होता। देखे, न्यू कहा करे, माफी मांगणिया भी बड्डा हो सै अर देणिया ऊं तै भी बड्डा हो सै। इसलिए नरम होणा और झुकणा, या तो जीवित इंसान की निशानी सै। जो करड़े रहेंगे, करड़ा तो मुर्दा होया करे।